कहाँ के रहने वाले हैं? बेतिया जिला रामनगर से। बेतिया जिला रामनगर से। हाँ। कैसे शादी कर लिए? डीजे बजाकर। डीजे बजाकर। का जाने कैसन बजाई देलस गाना, सुनी के छौड़ी भइल दीवाना। का जाने कैसन बजाई देलस गाना, सुनी के छौड़ी भइल दीवाना। मारी के आग कैलस बेहाल, जाने कौन जादू चलहिले बा। गाँव में आयरलन डीजे बजाओ, घर के बगल में शादी पड़ा रहा है। ओकरा बाद से आँख मरलन, हम आँख मरनी। ओकरा बाद से नंबर की सहारा भइल। चौथा दिन है भाग के जलंधर में शादी। डीजे बजा के रामनगर के लइका माल फसैले बा, 4 दिन में भाग के शादी रचैले बा। अरे डीजे बजा के रामनगर के लइका माल फसैले बा, 4 दिन में भाग के शादी रचैले बा। डीजे के बेस सुना रे आरा, जब लगैला सगारा, सुन के आवाज छौड़ी चल आइल बहारा। डीजे के बेस सुना रे आरा, जब लगैला सगारा, सुन के आवाज छौड़ी चल आइल बहारा। छोटे उम्र में कोई के न जानी, सारा फेसबुक पर वायरल करहिले बा। गाँव में आयरलन डीजे बजाओ, घर के बगल में शादी पड़ा रहा है। ओकरा बाद से आँख मरलन, हम आँख मरनी। ओकरा बाद से नंबर की सहारा भइल। चौथा दिन है भाग के जलंधर में शादी रही। डीजे बजा के रामनगर के लइका माल फसैले बा, 4 दिन में भाग के शादी रचैले बा। आगे डीजे बजा के रामनगर के लइका माल फसैले बा, 4 दिन में भाग के शादी रचैले बा। कोइल सही सारा जब मिल गइल नंबर, बाद में पता चलल रे यारा बिया जलंधर। कोइल सही सारा जब मिल गइल नंबर, बाद में पता चलल यारा बिया जलंधर। रूपमा दास बात कहेला साहब, गोलू राम बली से बतहिले बा। गाँव में आयरलन डीजे बजाओ, घर के बगल में शादी पड़ा रहा है। ओकरा बाद से आँख मरलन, हम आँख मरनी। ओकरा बाद से नंबर की सहारा भइल। चौथा दिन है भाग के जलंधर में शादी। डीजे बजा के रामनगर के लइका माल फसैले बा, 4 दिन में भाग के